हेमलता! मौसी! हेमलता! कड़ै गई? दे बारी, देख कड़ै मौसी! मरेगी या डूब के। आजा, हेमलता। अच्छा, अच्छा, कोन्या थे, कोन्या थे। ना, ना, कोन्या थे, कोन्या थे, कोन्या थे। बेटी, पाछे नै हो, पाछे नै हो ले। आजा, देख, कोन्या हाथ लावां, आराम तै आजा, बाहर आजा, आजा। बाहर आजा, उड़ै पड़ जाएगी। आजा, आराम तै आजा। ओए! मौसी, मौसी, हाँ, मौसी। मार दे, या भी मार। हाँ, मार, मार, मार। हाँ, स्याणी मौसी है ना तू तो। हाँ। स्याणी, अच्छी, हाँ, अच्छी। बस, बस, बस। अच्छी मौसी। देखो, हाँ, पड़ेगी। ना, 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 रुक जा। ना। देख, देख, आराम तै बावली। आजा, आजा। आजा। पड़ जाएगी। देख, तू आजा, उधर जा, तू उधर जा। आजा, शाबाश। आजा, पड़ जाएगी, उड़ै पड़ जा। मौसी, मौसी, आजा, आजा। मौसी। देख, आजा। हाँ, चीजी, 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 चीजी लेगी ना? हाँ, चल, आजा। हाँ, चल, आजा। आजा, ना, देख, बावली चीजी, चीजी, देख, देख, वो रहा चीजी वाला। देख, वो रहा। हाँ, बावली मरेगी तू। चल, चल, अरे, चल, ढूंगा बहुत सै यो। आजा। पानी मत चीज। के खागी, बता? पानी। चल, पानी। पानी पीऊंगी। हाँ, पानी के पटाखे खुआऊंगा तन्नै। पानी के पटाखे खाया करे ना तू? अपना घर। पटाखे। पानी के पटाखे। हाँ, चल। पानी के पटाखे मोटे मोटे। हाँ, मोटे मोटे। आज का हाथ पाछे मत आइए, अरे। क्यों? डूब जागी इसमें, मर जागी। ऊपर चली जा। ए, बावली। देख रे, हाँ, देख रे। ढूंगा मौसी, सै। मौसी, अपने घरां चल, घरां फिर चीजी दूंगी तन्नै। हाँ, चल। चल, आराम तै। हाँ, घरां चल, चल। चीजी है ना? हाँ, चीजी देंगे। नई चप्पल दिवाऊं। हाँ। भाई, टॉफी। हाँ, टॉफी, टॉफी देंगे। बता, तू घर ना रहा करे। भाई, टॉफी। अच्छा। भाई, टॉफी। भाई। भाई, टॉफी। हाँ, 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 देख। भाई, टॉफी। देख, चोट लाग जाएगी, उरे ना जा तू। बेटा, किस जा सै? कॉलेज में जाऊं था बाबू। कॉलेज में? अरे भाई, या कौन सी है? मेरी बही ठा ली के तन्नै? तेरी बही क्यों है? दोस्त की रह रही है, देख आऊंगा उल्टी। इसी कौन सी दोस्त होगी तेरी? बेरा है ना। तो कॉलेज में 70 दोस्त हो हैं, या के बात हुई? हाँ भाई। और इसी के क्या, छोरी थोड़ी है, छोरा है। रुक जा, तू कॉलेज ए में रहेगा, ये तेरे यार दोस्त रहेंगे के? म्हारे कान्या देख ले, घर नै संभाल ले भाई, ब्याह खातर हाँ कर दे। किसी बात करण लाग रहा बाबू, ये डिग्री पूरी होगी मेरी, कर लूंगा ब्याह, सारी उम्र पड़ी है। ब्याह नहीं करना नै तो एक काम कर ले, एक नर्स हायर कर ले अपनी माँ खातर, नहीं कदे मुख ऊपर जा ही पावैगी। दिखदा कोन्या तन्नै? तो भाभी, मैं के करूँ इसमें? इब नू बताओ, डिग्री बीच में रह जाएगी। तो नू बता, मैं के के करूँ? मौसी नै संभालूं, घर का काम करूँ, कदे उड़ै कदे आड़ै, मैं तो न्यू रह जासूं। तो माँ कौन संभालती थारे पै? दे दे, दे। का के बात है, कल कोई घटना होगी किसे। भाई, ठीक कह सै बहू, इसनै अपने घर के भी भतेरे काम सै। अरे, गेट तै बाहर लिकड़ै सै, दुनिया भर के साधन बगै सै, कोई दरड़ा कर जाएगा इसका। तो बाबू, गेट का ताला मार दिया करो ना, क्यों लिकड़ेगी बाहर नै? कुत्ता बिल्ली सै या? अरे, माणस है, पहरे होया करे के। तो इतनी समझदारी भी कोनी, ताला खोल ले। हाँ, है ना? देखिए, उल्टे सीधे चश्मे का ना बेरा इसनै रै, अर तू नू कहण लाग रहा सै, या भाई किमे गलत खा जाएगी, चाट जाएगी, सौ ढाल का तो सामान धरा, मुसलमान की दवाई न्यारी धरी सै। फिर छोड़ दूं कॉलेज? अरे कॉलेज मत छोड़ दे मेरे भाई, हाँ तो भर दे बेटा, तेरा ब्याह कर दूंगा, वो आ जाए, कम से कम संभाल तो लेगी इसनै। मन्नै कोनी करना इबे ब्याह, कोई जबरदस्ती थोड़ी है। तो चाहिए है। मैं घर तम दोनों रहे फिर। अरे, मन्नै बाहर के काम नहीं देखने। ना, ना बाबू, ठीक सै, सब नै अपनी अपनी पड़ी है, मेरे कानी कोई कोनी देखता। अर नू बता ना, मेरा फ्यूचर खराब है, उसका के है? अच्छा, ठीक सै भाई, सबके हम देखांगे। दे दे, इसका चश्मा दे दे। दिखै ना अक्सर मन्नै। तेरी खातर नया ले आऊंगा। बाबू, भाभी रही, समझा कोनी सकेगी? भाई ठीक सै, कोई बात ना, हम सारे समझा लेंगे भाई, हम तेरे गुलाम सां ना, तेरा काम कराएं, नौकर। गुलाम वाली कौन सी बात होगी बाबू, नू बता दे ना। जल्दी नै बता, छोड़, तू मन्नै 70,000 रुपये दे, काम सै। 70,000 रुपये क्यां में चाहिए भाई? अरे चाहिए, काम सै, एक दोस्त का बर्थडे है, उसका गिफ्ट गाफ्ट देना है। 70-70 हजार रुपया में बर्थडे मना रहे हैं भाई थारे? तो फिर इसे के धरती में हाथ टिक रहे हैं? भाई। इतना हाथ ना पहुंचा बाबू। भाई घर में भी चाहिए है खर्चा, भाई घर में भी होया करे। ले। गरीब कोनी आपां। ले जा, थोड़े तो मैं राख लूं। ले, ये और दे दे। अरे घर जोगे तो छोड़ दे मेरे बाप। और ले लिए, बैंक में कढ़वा लिए। भाई बैंक में मन्नै न्यू धर राखे सैं के? ठीक सै बाबू। अरे तेरे यार दोस्त है, जन्मदिन होए मेरे यार, चाला हो गया। के बात आई? तेरे समझ में कोनी आंदी, लेणी पड़ेगी समझ में। पीसे है ना, जाई आना है ना थे। दे राखे, बरतवा राखे थारे तै। अर ईब थम एक दो दिन, महीना, चार महीने आराम के ना हो। तो खून पसीने कमाई थारे तै पकड़ाई थी। तो बेटा बणे कोनी पीसे, आंदे हाथ में तो हम दे देंगे, हमने तो घर अंदर के के करना है। थारा सारी उम्र कोनी आऊं हाथ में फिर। क्यों कोनी आवे? मैं बाट देखी जाऊं के? मेरे पे बाट ना देखी जा, इस तै फालतू कितनी की देखूं? अरे। 3 साल हो गए पूरे रुपया ने, और ब्याज समेत लूंगा मैं। फिर रुपये होंगे, दे देंगे। रुपये होंगे, रुपये होंगे तो दे दे। क्यों बाट दिखा रही है, क्यों कुहा रही है? आदमी की कोई मजबूरी भी मजबूरी है, कुहा कै राजी कोई कोनी। तेरी मजबूरी, छोरी तू कॉलेज में पढ़ावै है, बढ़िया फीस भरे, तेरी मजबूरी, मेरे पीसे देण दी थारी धरती में टिकै। हाँ तो भाई, जदे तो आतंक हो रहा, छोरी ने पढ़ाऊं, और ओड़े भी आस है कि तड़कै कामयाब हो जा तो तेरे बरगे के फेर आड़े कोन काढने पड़ेंगे। कामयाब ना होया करे जो आस की मारया रहे। तेरी छोरी हांडै सै अलगाइयां मुड़ै, कदे कॉलेज में बड़े कोनिया, और तू फीस भरी जा। जाणू मैं तमने, तन्ने भी, तेरी बेटी ने भी। अरे, मुंह संभाल के बात करे, गरीब सां तो इसका मतलब म्हारी इज्जत है कोनी? म्हारी छोरी कित्ते भी हांडेगी तो कुछ भी कह देगा। कित्ते भी हांडेगी जिब्बे कहूँ, राह सिर जांदी हो तो कहंदा कोनी। अर छोड़ सारी बात ने, असली बात पै आ। तेरे पै रपिये देण नै कोनी बुड्ढी, मैं जाणू सूं। क्यां तै कोनी? लिए हैं तो देवां भी के, आगी समझ में? ले, कै तो तेरी छोरी का मेरे गेली ब्याह कर दे, और दूसरा काम कर, रपिये दे दे आज। मैं न्यू कहूँ, इस जलम तो के सात जलम भी कोन करूँ तेरे बरगा कमीन गेले तो मैं, आगी समझ में? अच्छा, और किसकै ब्याहवैगी? राजा कै ब्याहवैगी किसनै? अर मैं राजा ए सूं, थारे बरगे घणां तै रपिये दे राखे हैं। और बात सुन, ब्याह तो इसका मेरे गेली करना पड़ेगा। खड़े हो। के बात है, जमा ए शर्म बेच खाई? अरे देख तो ले, तेरी माँ की उम्र की है। शर्म, शर्म उनकै होया करै जिनकै पैसा होया करै। अरे ये है गरीब, ना इनकै इज्जत और ना इनकै शर्म। शर्म तो इननै करनी चाहिए। कै दिन हो गए मेरे रपियां नै, ये रपिये देण का नाम नहीं ले रहे। अरे 2-4 दिन लेट हो गए तो क्या बड़ी बात होगी? 2-4 दिन नहीं छोटू, कम से कम 2 साल हो गए। 1 साल खातर रपिये लिए थे, 3 साल हो रहे आज पूरे। अरे तो के बात होगी, मिल जाएंगे ना तेरे पीसे। अर किमे लेट हो रहे हैं ना तो कोई वजह पाओगी। हाँ, हाँ, वजह है, और उस वजह का बेरा हमने। इनकी देण की नीत कोनी, वजह तो या है, नीत गेली माणस की बरकत होया रै। और तू इतना ठाडू बोलै है, ल्या, तू दे दे रपिये इनके। गरीबां के दोस्त गरीब ए पाया करें, कित तै रपिये पावैं थे इस धोरै। ठीक कहण लाग रहा है। इन बातां नै छोड़ो, थारे रपिये क्या बनाऊं बताओ पहले। अरे रपिये देखी कदे छोटू दुखी पावै। 60,000 रपिये है उनका ब्याज। 60 सै? हाँ। तो 70 ले, 10 तेरा ब्याज भी बनता हुआ ना। बना जा जाए है ना कि ब्याज तो मैं पहले लिया रहा हूँ, 60 पाछे, 10 पहली। ना बेटा। ले, 75 सै, 5,000 अपना घरां ले जाइए, ठीक सै? अरे छोटू, ले, तेरे 5,000 रुपया, अपना मैं छोड़्या ना करूँ, और किसे का मैं लिया ना करूँ पैसा भी। और एक बात और, तैं इनके रपिये क्यों दे? के चक्कर है तेरा इनके गेली? के रिश्ता सै? अरे कोई बिना मतलब तो बाप नै चा कोन पकड़ावै और तू इन रपिये रोल सके मन की। मेरा चाहे किमे रिश्ता हो, तन्नै तेरे रपिये मिल गए ना, लिकड़ जा फेर अड़े तै। अच्छा, अरे मैं नू ना लिकड़ूं, पूछ के ताछ के कती, अर तन्नै भी बता दूं किसे हैं किसे नहीं। अरे इनकी कोई जिंदगी ना होंदी, अर मेरे बरगे घणे आवैंगे रपिये आले। जै इसा ए मददगार बणै है, तो मदद या कर, ब्याह कर ले इस छोरी तै, सुधार दे इसकी जिंदगी। कोई ना करे इसतै ब्याह। ठीक है, इनकी कोई जिंदगी ना है। आज मैं ब्याह करण की कहूँ था इसतै, कल ना कोई और आके ब्याह करण की कहेगा। बस, बस, अड़े डट जा। ब्याह की बात करे है, खड़ी हो जा एक बार। बेरा पाट ग्या, के रिश्ता अर के ना। मेरी बात सुन, आगे तै इस घर में बड़ना चाहिए, इस घर की इज्जत सै भी आ। लिकड़ जा, देखा ना गड्ढा गड्ढा। यो के करा कपिल तन्नै? तेरे भी तो घर परिवार है, के सोचेंगे लोग मेरे बारे में? माफी चाहूंगा जी, के करूँ, थारी इज्जत बचाण खातर मन्नै कदम उठाणा पड़्या। वो कदम था ही तो कुछ ना होवे, इस कदम की जिम्मेदारी भी बणे, निभा लेगा के? सही तो कहवैं थे वै, गरीब परिवार की बेटी का कोई ना होता। तेरे घर के भी नू सोचते होंगे, उनके घर में बहू आवे, ढेर सारा दान दहेज लेके आवे, उनकी पसंद की आवे, क्या जवाब देवेगा? मन्नै कुछ भी कोन चाहिए, ना म्हारे घर क्यां नै चाहिए, और मांग भरी है ना, तो आगे सारी जिम्मेदारी भी ठाऊंगा। कपिल, या कौन है? चाचा, चाचा! हाँ बेटी, क्या हो गया? ब्याह कर लिया? ब्याह कर लिया? अरे भाई, यू के मतलब सै? मैं बूझूं था, जब तक तू जवाब ना दे के दे था। अर इब दिन धोळी सांझ पहल्यां ब्याह कर लिया। बाबू, सारी बात बता दूंगा, मजबूरी में करणा पड़ा इस टाइम। इसी के मजबूरी आगी तेरी? कुछ तो रही होगी ना भाभी, किसी बात करण लाग रही है। अरे तो फिर हमने किमे भी तो बेरा कोन्या, किसे तै बतावांगे तो के बतावांगे भाई? कौन सै इसका बाप का नाम बता मन्ने। बाबू, इनकी गलती ना है, म्हारी इज्जत बचाण के चक्कर में इन्हें यो त्याग करणा पड़ गया। छोरे, इसने समझा दे, मैं इसका बाप नहीं सूं, गोल गोल बात नहीं करेगी। और तू मन्ने न्यू बता, कौन सै वो इसका बाप जिसने या न्यू टोर दी तेरी गेल्या? कपिल, करया तो तन्ने गलत ही है। अगर इसी कोई बात थी तो तू म्हारे ती बतावै, हम के तेरे साथ ना खड़े होते? तो भाभी सुणोगे जब तो बताऊंगा बात मैं। ना इसका बाप, ना इसका भाई। अरे, कोई भी कोन्या? हाँ, ये मेरे सारी कहानी समझ में आगी। असल में बेटा, तू बहकाया गया है अर तू इसने बहका लिया। इसी इसियां के ये चोचले होया करे भाई। बाबू, किसी चुप हो जा। तेरी उम्र में तो मैं लिकड़ रहा हूँ, अमीर घर का बालक देखा नहीं। अरे भूरे खाल्डे के चक्कर में वो फंसा लिया, आड़े बड़ बैठी आ। अरे तेरा कोई और फर्ज था? दिमाग पर जोर दे, आंख्यां ने खोल और देख, तेरे घर ने तेरी माँ पड़ी सै। अरे शरीर के अंग उसके सलामत सै, पर मानसिक तौर ते बीमार सै वा। अपाहिजां ते भी बदतर हालत सै उसकी, उसने संभालण आली ल्यावण की कहूं था, और तू इसने लियाया जो तड़के तड़के तन्ने अर घर की जायदाद ने तो बाबू, तू संभाल लेगी ना माँ ने यार, ये बात तो कही बहू इस घर में। तुम कहो थे ब्याह कर ल्यो, ब्याह कर ल्यो, कर लिया ब्याह इब। खबरदार सै। बाबू, मैं समझने की कोशिश कर तू। मैं नहीं समझ सकता भाई, क्यूकर यही खानदान की बहू हो जाएगी रे? अरे मन्ने अपने हाथ तै कोई काम करे ना, कोई रस्म करी ना, तो इस घर में कोई मेहमान आया ना, किसी ने जीमा जूठी करी ना, क्या नाम का ब्याह हो गया यो? बाबू, रस्म भी कर लेंगे, ब्याह पाछे भी रस्म हो जा है, कोई दिक्कत है कोनी। चाचा। रस्म होया करे अपने बराबर के खानदानां गेल्या। चाचा, समझण की कोशिश करो तुम, ब्याह तो हो लिया ने, और गुड्डा गुड्डी का तो खेल है कोनी, मिनटां में तोड़ दोगे उसने, अपना लो, कोई बात कोनी। बेटी, तू भी इसकी गैल होगी के? इनकी बातां में आगी। तन्ने तो बेरा होणा चाहिए, आजकल दुनियादारी किसी चाल रही सै। मन्ने मुश्किलां तै यो धन जोड़्या सै, यो घर बनाया सै, थारी परवरिश करी सै। अर आज के चाहो सो तुम, मैं 1 मिनट में अपनी आंख्यां के आगे मेरे सब क्याहें ने लुटता होया देख लूं? ऐसा नहीं हो सकता। चाचा, जो होणा था वो तो हो गया, उसने आपां बदल नहीं सकते। इब इन बातां पर बहस करे का कोई फायदा कोनी। घर में बहू आ गई है, स्वीकार कर लो बस। ठीक सै बेटी, लेकिन इन दोनों ने मैं 1 महीने की मोहलत देण लाग रहा सूं। इस 1 महीने में तम इस घर के किसे भी सामान ने नहीं बरतोगे। मैं एक पैसा नहीं दूंगा थारे ती। अपना कमाओ और 1 महीने में मेरे आगे इसे हालात पैदा करके दिखाओ, अक मैं इसने बहू के रूप में स्वीकार कर लूं। अगर जब मैं नहीं तैयार होया, उसके बाद मेरा फैसला तम दोनों ने मानना पड़ेगा। अपना बोरी बिस्तरा बांध के इस घर ते तमने हमेशा के लिए जाना पड़ेगा। आगी सै बात समझ में? ठीक सै बाबू, या बात है तो। आजा। भाई। छोड़ दो। बस, बस। अरे भाई, मार दिया था। भाई के ले चला इसको। अरे मार दिया। मार। आजा, आजा। बाबू, डॉक्टरां ने या बात कही है, अक जो दवाई पाणी ती, प्लास्टर करे, इसते काम ना चाले, दोनों पैरां का ऑपरेशन होवेगा। एक में ज्यादा चोट सै। तो नू कही है, जितनी जल्दी हो ना भाई, ऑपरेशन तावले करवाइयो, और पैसा भी ज्यादा लागेगा। वो बण्या करे भाई, माँ बाप का जो दिल दुखावे, तू के सोचे है, उनकी गेल्या न्याय नहीं होता? जीते जी इसे जन्म में और इसे धरती पे होया करे, अर वो न्याय करणिया होया रे परमात्मा। बाबू, तेरे बालक के दोनों पैर टूटे पड़े हैं, फिर भी टोंट मारे है तू। भाई, वो तो सिर्फ तेरे माँ बाप के करे आगे आगे म्हारी दुआएं आज भी तेरी गेल है, जो इतने में सदगी ना, तेरे जिसे जुल्मी बालक की गेल्या तो जी जाए पैंडा छुट्या करे। बाबू, इतना कठोर ना बने, तेरा जा मैं आड़े हूँ। भाई, क्यों? इब भी तेरे अपनी गलती का एहसास नहीं है? सजा मिलने के बाद तो आदमी ने बेरा ए पट जाना चाहिए, अक उसने के गलत कर रखा था। तू आज भी मन्ने गलत ठहराण लाग रहा है। बाबू, इनने किसी का बुरा ना कर रखा, ठीक है, वे तो आगले के बुरे लागेंगे, जो एक शरीफ आदमी का यो हाल करया है। चाचा, कोई बात नहीं, अपने हैं ये भी। अर नू देखो, इब किन हालातां में है, अपन इनका साथ देना चाहिए। और आप तो साथ देण ने मन्ने इनते कोई दुश्मनी थोड़ी निभावण लाग रहा सूं। घर रहा अच्छा, घर में रहण लाग रहा, मन्ने वो हाथ पकड़ के बेटी घर तै बाहर तो ताया नहीं सै, बता दे मन्ने। घर तै काम ना चाले बाबू, सहारा लाना पड़ेगा। ऑपरेशन होगा, मैं क्यूकर करवाऊंगी? ना, मैं आज भी अपने वचनां पे हूँ। बनवारी दीवार ते गिर सके है, अपनी मयार ते नहीं गिर सकता। मन्ने जो बात कही थी, मैं उसके ऊपर कायम सूं। एक महीना टाइम दे राख्या सै, कुछ नहीं करूंगा मैं तेरी खातर, कोई पैसा पल्ली नहीं दूंगा। अपने आप करवा जो करना है, अपना खर्चा ला, अपना ऑपरेशन करवा, ठीक होके दिखा, अर मेरे दिल में जगह बना के दिखा, जब मानूंगा मैं। अर नहीं तो ये कायरां आली बात मेरे आगे करने की कती जरूरत नहीं सै। बता दी सै थारे ती, फैसला कर लो अपना। चलो, चिंता ना कर, चाचा तै मैं बात करूंगी, तू उसका बिल का ध्यान रख, ठीक सै? ऊपर ऊपर दिखाण लाग रहा इतना छो, तेरे तो वो भी टूट्या पड़ा है, उसने के दीखदी कोनी उसके बेटे की क्या हालत हो रही है। घणा सोचने की जरूरत नहीं है, उसने टाइम पर दवाई पानी दे, और खवा प्या दे, मैं करूंगी। टेंशन मत ना लियो, नू मत ना सोचो, अक इब थारा कौन ऑपरेशन करवावेगा। एक टाइम था जब थम मेरा सहारा बने थे, आज मैं खड़ी हूँ थारे गेल, चाहे मन्ने कुछ करना पड़ जियो, थमने मैं ठीक करवाऊंगी। भागवान, तू है ठीक सै? कम तै कम जो भी होण लाग रहा सै, उसने तू देख तो नहीं पा रही, महसूस तो नहीं कर पा रही, लेकिन मन्ने देखण मेरी गेल्या के बणन लाग रही सै। मेरे भीतरले में इतना दुख रहा, लेकिन मैं किसे के आगे जाहिर नहीं कर पा रहा। तन्ने कुछ कहना चाहूं, तू इस हालत में पड़ी सै। मेरे छोरे के कोई नू मार गया, मेरे के बाकी सै, लेकिन मैं करूं के? इस छोरे की जिंदगी बिरान भी तो नहीं देख सकता। मैं सिर्फ इतना चाहूं सूं, तू मन्ने एक बात बता, मैं अपने छोरे की जिंदगी बचाना चाहूं सूं, मैं के गलत करूं सूं? तू देख मेरे कान्या। अच्छा, कोना कहता, कुछ कोना कहता, बैठ जा। पर मेरा कसूर तो बता दो मन्ने कोई, मैं एकला कत्ते लड़ पाऊंगा। लेकिन मेरे बेटे की जिंदगी ने मैं सुधार के मानूंगा। अर या जो भी सै, इसने मैं इस घर तै तार के मानूंगा। देखिए तू सैनी, या 4 दिन भी नहीं रुक सकती। इतनी तंग आ तुलसी में या क्यूकर रह लेगी? जो आई आड़े सिर्फ लोभ का घड़ा लेके थी। इसने मैं कोना डटण दूं, इसके पंजे नहीं लागण दूंगा। अगर तन्ने इतना ए दुख हो रहा है, तो फिर तू कपिल की मदद क्यां तै ना करता? उसके इलाज खातर रुपये क्यां तै ना देंदा? इतना कठोर क्यों बन रहा तू? तेरा ही जाम्योड़ा वो, ऊपर तै ना पड़ रहा, तेरा बेटा, खुद का तेरा खून। बहू, मैं जाणू हूँ, वो मेरा बेटा है, मैं उसका बाप सूं। मैं अपनी जिम्मेदारियां ने भी जाणू हूँ। जाए तो कहूँ हूँ, भावनाओं में आके, जज्बातां में बह के मैं कोई इसी गलती कोन्या करूँ जिससे मेरे बेटे का जीवन बर्बाद हो जाएगा। चाचा, भावना और जज्बातां की लड़ाई में तेरा बेटा पिसण लाग रहा है। इसा नहीं हो जा, काल ने उसके गैल और कोई बड्डी कहानी बन जा। तेरा हाथ जोड़ो थम। ये रिश्ते नाते और ये बंधन होया करे ना, ये सारी की सारी दकियानूसी बातें होया करे, खोखली होया करे, इनमें दम नहीं होया करे। आदमी ने कुछ बन के दिखाणा है ना, तो अपने वचनां के ऊपर खड़ा रहणा पड़े है, अडिग रहणा पड़े है, जब जाके अपनी मंजिल ने, अपने मुकाम ने पाया करे वो। तो चाचा, तू बाप है, वो तेरा बेटा है, तू इस चीज ने क्यां तै भूल रहा है? हाँ, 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 बस रो मत ना। एक बार मौसी की हालत देखिए, के हो रही है। और शालू इसी कोनी जिसा तू सोचण लाग रहा है, वा किते ना जा उसने छोड़ के, देख लियो। तो आखिरी तक उसका साथ निभावैगी, मन्ने बेरा इस बात का। ठीक है, निभावेगी तो दिखा देगी इस बात ने, जचा देगी मेरे। मैं बाट देखण लाग रहा हूँ, इबे के महीना पूरा हो लिया, भतेरा टाइम पड़ा सै, मना लेगी मने। क्यूकर मेरे सामी वो दिन ल्या के धरेगी ना, अक मैं अपनी बात ने छोड़ दूं और उनकी बात मान लूं। इसने देखिए। ना बने। हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, अपने बेटे ने संभाल ले, उसने जरूरत है तेरी। बहू, मैं कोई दूध पीता बालक कोन्या, मेरी 65 साल उम्र हो रही है, मन्ने दुनिया देखी सै। मैं दाऊ अच्छी तरियां जाणू हूँ, मन्ने के करणा है, के नहीं करणा है, मन्ने समझाओ मत ना तम। ठीक है चाचा, तेरे ती कुछ भी कहे का इब कोई फायदा कोनी, तन्ने अपनी मनमानी करनी है। तन्ने तेरे बालक ना दिखदे, वे किन हालात में हैं। जो कुछ भी हो है ना, वो ठीक ठाक होण लाग रहा सै, उन्हें न्यू ए हो लेण दो। बस, ज्ञान देण की कोई जरूरत नहीं सै। देख ले इसकी हालत है, मेरी इसके प्रति जो जिम्मेदारी बणे है ना, मैं वा बखूबी निभावण लाग रहा हूँ। पाछे हो तो सिर्फ तम सो जो इस घर की जिम्मेदार। हाँ, हाँ, मार, मार, कोई बात ना। चल, आजा। तो पछताओगा चाचा एक दिन, मेरी बात याद रखिए। भाई। देखिए। भाई। इसका न्यू बेरा ना या जीवण लाग रही सै, इसका न्यू बेरा ना या मरण लाग रही सै। के होगा मेरे घर का? इकलौता बालक सै मेरा, इतना तेज ना सै। ओ भगवान, तन्ने किसके चंगुल में फंसा दिया? इसकी आँख खोल दे अर क्यूकरे इसने सच्चाई दिखा दे, ताकि इसने अपनी अपाहिज माँ दिख जा, अपना बेबस बाप दिख जा। शालू, के करे है तू? हाँ? के करूँ थी माँ? कब तक ढकी रखेगी इसने, नू बता दे ने। खड़्या काम की आवे है यो। आए तो ये तेरे बाबू की एक आखिरी निशानी है, या ए तो रह रही है, एक तू और एक या, और मेरे पे है एक ही। तो माँ, तन्ने के लागे है, मैं के इसने बेचणा काढूंगी, हैं? मन्ने भी बेरा है। ना बेटी। बचपन तै देखती आई हूँ। इसने है ना, साधन ना है यो। मेरे बाबू का साथी था यो, हमेशा साथ दिया है, कमा के खाणा सीख्या इसते हमने। हाँ, इसे तो अपनी रोजी रोटी चाल्या करदी बेटी। तो माँ, तू नू क्यूकर सोच सके है कि मैं इसने बेचण की सोचूंगी कदे भी? ना बेटी, जै तेरे न्यू हो ना, कोई अड़ांस लाग रही है, पीसियां की जरूरत है, तो मैं और किसे का गूठा टेक आऊं। फिर बेटी, या ना बेचण की सोचिए। माँ। हैं? मैंने न्यू सोचा था, मैं मरूँ ना, मेरे मरते दम लग या अपना आंगन मरे। मैं मानू हूँ, मेरे पैसा की दिक्कत है माँ, पर मैं इसने बेचण खातर ना ले जाती। इब तो हमने बेरा है, थारा जमाए का ऑपरेशन होगा। देख, मन्ने नू तो ना बेरा अक या चला के मैं कितने रुपये इकट्ठे कर पाऊंगी, पर मेरे सुसरे ने नू लागे है अक मैं उनका किते साथ ना दे सकती, क्योंकि मैं गरीब हूँ। तो मैं उन्हें नू दिखाणा चाहूँ, एक लुगाई के धणी पे जब आँच आवे ना, तो वा किसे हद तक भी जा सके है। अर इब यो आज बाबू सर पे होता ना माँ, तो मेरा सहारा बनता। मन्ने नू सोचना ना पड़ता कि मैं के करूँगी, के नहीं करूँगी। पर यो बाबू तो कोना, बाबू की ढाल साथ देवेगा मेरा। आखिरी उम्मीद है मेरी, मैं ज्यां ते ले जाऊँ माँ। अरे घणी नहीं तो कम तै कम इतना तो होगा कि मैं डॉक्टर का हाथ पे धर के नू कह दूँ, ऑपरेशन कर दो। इसका मतलब तू यो चलाओगी शहर में? ना ना बेटी, जमाना बहुत खराब है। फिलहाल तो माँ, मेरे घर के हालात खराब हैं, मेरा आदमी की तबीयत खराब है। अर एक लुगाई ने अपना माणस बचाण खातर भीख भी मांगणी पड़े ने, तो मन्ने ना लागे वा कदी झिझकेगी। मैं तो सिर्फ टेम्पू चलाणा, कोई गलत काम तो ना कर रही ना, मेहनत तै कमाण की सोच रही हूँ माँ। तू साथ दे मेरा, नू मत ना सोचे अक तड़के चार लोग के सोचेंगे, कोई कुछ ना कहवे। सबने दूसरा मर्द अच्छा लाग्या करे माँ, कमा के खांदा नहीं। अर तेरी बेटी ने कमा के खाणा सीख्या सदा तेरे ते। सीख्या तो है, पर बेटी ये लुगाइयां के काम कोनी होंदे। अच्छा, और कुछ? जिसका आदमी सर पर ना हो, वा के करे फिर, भूखी मर जा? इसा कुछ ना होता माँ। और तू देखिए, सबके आला भी हमने करेगा। ठीक है बेटी, मेरा तो आशीर्वाद है, हमेशा तेरी गेल्यां ए रहेगा। बस तो इसने लेण आई हूँ मैं और लेके जाऊंगी। ठीक है, तो ले जी। तेरे याद है माँ? हाँ। बाबू इन्हीं सीटां पे बैठ के झुलाया करता ना मन्ने। हाँ। हाँ, कित जाणा है? भ्याणी जाओगे जी? हाँ, जाऊंगी भ्याणी। बैठ ले। के भाड़ा कर दिया बेबे? 20 रुपये। चाल बेबे। रुक जा। ओए। हेमलता, रुक जा, कित जागी? ओए। ओए। देख, आप तो हारण लाग रही सै, मेरे भी गोड्डे तोड़ दिए, रुक जा। माँ, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। हाँ, देख, देख, मैं बैठी हूँ ना तेरे। ओ, अच्छा, अच्छा, बस, शांत, शांत। कोनी ले जाऊँ। मजी ले आओगी? मजी, मजी। अच्छा, अच्छा। अच्छा, मजी। ओ, शाबाश। ओ जो, ले, ले, मैं बिठाऊँ, मैं बिठाऊँ, मैं बिठाऊँ। आराम तै, आराम तै, आराम तै। चाल, देख, शाबाश। ये किसने छोड़ दी है? हाँ, हाँ, तो चल बैठ। चल बैठ, आड़े बैठ, आड़े, आड़े बैठ, किनारे। देख, मजी आऊंगी फिर। आड़े बैठ। अच्छा, ए शाबाश। ए, हाँ, शाबाश। आड़े नहीं, या तो गंदी जगह है। या बढ़िया, देख सुथरी, सुथरी जगह। ओ, अच्छा, अच्छा, देख, चलाऊं इब, चलाऊं? देख, मजे दवाऊं। अच्छा, बेरा नी कुछ खुआया पियाया भी अपने। चलो, रोवेगी तो चलाऊंगी नहीं, चलाऊंगी नहीं। वो तो ऊपर बैठ, फिर चलाऊंगी। मैं तो झूले दूंगी, झूले मजी। अच्छा ठीक है, आड़े बैठ, मैं चला करा। ला। चालूं। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। डॉक्टर का फोन आया था, न्यू कह था जी, अपने हस्बैंड ने ले आओ और आज शाम ने एडमिट करवा लियो हॉस्पिटल में। क्यों, वो गुड़गांव में जो डॉक्टर आवे है ना, जो थारा ऑपरेशन करेगा, वो तड़के 10 बजे आओगा, तो डॉक्यूमेंट्स का जो भी काम है ना, वो पहले ही करवाना पड़ेगा। तो आज शाम ने चालांगे आप। स्याणी, वो चीज़ तो ठीक है सारी, पर पैसे जुड़ गए उतने? अरे कै दिन हो गए, पूरा महीना हो गया दुखी होंदे होंदे ना। ये क्यों टेंशन लो तमने? या जिम्मेदारी मन्ने ठाई थी ने, कुछ तो पैसे हो गए, थोड़ी बहुत कसर है, वा मैं कर लूंगी डॉक्टर ते बात। ठीक सै, थारा ऑपरेशन हो जाएगा, 2-4 दिन तम एडमिट भी रहोगे, इतना हो जाएंगे। स्याणी, मन्ने कति अच्छा कोनी लागता, तू ऑटो चलावे है, लोग के कहंदे होंगे? तम इतने क्यां तै सोच्या करो, नाट रही हूँ ना थारे ताईं। मेरे खातर जरूरी तू है, यो जरूरी कोना कि चार आदमी के सोचे हैं, सोचे जावेंगे। स्याणी, के कहूँ मैं तो, मन्ने कमाना चाहिए, लेकिन कमावे तू है। ओहो, सारी उम्र है थारी, ठीक सै, सारी उम्र तम ही कमाओगे और मैं घर में रह के ऐश करूंगी, अपने धणी के रुपया पे मौज करूंगी। ये मेरा तो यो महीने का मौका है, थारे एक बार पैर ठीक हो जावे हैं, फिर देखियो तमी, सब देखेंगे, न्यू लखावेंगे, अक हाँ भाई, धणी बीर का एक्का था, एक गाड़ी के दो पहिए हैं, अर दे गाड़ी चला के दिखा दी। आगी बात समझ में? अर तम टेंशन मत ना लिया करो, आधी गोली दवाई तो माणस का न्यू कोनी असर करे, क्यों दिमाग तो पजल रहा है। चाल तन्ने किमे खुआऊं पियाऊंगी और पाछे लेके चालूंगी हॉस्पिटल। मैं थारी वा चेयर ले आऊं, ठीक है? आड़े बैठो। बहुत मेहनती लुगाई है भाई, नसीब आळा ने मिल्या करे इसी लुगाई तो। ये अच्छे कर्म करे होंगे कपिल तन्ने, तद मिली है। राम राम जी, आप पिछाणे कोनी मन्ने तो कौन? हाँ, पिछाणेगी क्यूकर? असल में कोई एक आदमी थोड़ी होगा जो तमने ठग्या होगा। थारे लूटे होड़ माणसां की तो पूरी लांबी लिस्ट पाओगी, किस किस का थोबड़ा याद राखोगे तम, हैं? तेरा कहण का मतबल के है, जब मैं जाणदी ए कोनी, और क्यों हम किसे ने लूटांगे? कपिल का बाप सूं मैं, बनवारी। ओहो, राम राम चौधरी, चौधरी, बैठ जाओ, ले चाय पानी बना के ल्याऊं। मेरे ये दिन आगे के, थारी खटोलिया पे बैठूंगा मैं, थारे चाय पानी पीऊंगा, मेरा नास भी चला जाएगा ना, जब भी थारे घर की पानी की घूंट कोन्या भरूं मैं। के बात चौधरी, जड़ै रिश्तेदारी हो जा, चाहे गरीब हो अमीर हो, चाय पानी तो पीना ही पड़ेगा। रिश्तेदारी नहीं, चाल खेली है तम दोनों माँ बेटियां ने मिलकर मेरे खिलाफ, मेरा घर लूटण की। अपनी छोरी के सिखा के खंदाई थी मेरे घर ने, जो आज के दिन मेरे पूरे घर के ऊपर और मेरे बेटे के ऊपर कब्जा कर बैठी वा? मन्ने इसा कुछ कोनी करया, जबान संभाल के बात करियो। हम इज्जतदार आदमी हाँ, आगी ने समझ में? लाग गया एकली ने देख के टाडण ने। हम्बे, जानू मैं कितनी की इज्जत से थारी, तमने धंधा बना रख्या से यो। मैं तो अमीर आदमी देखा, अमीर छोरा देखा, उससे न, सच्ची बताइए, तू अपनी उम्र देख के, अरे शर्मा ले के मैं, लेकिन तन्ने शर्म जब आओगी ना, असल में तू भी बाज कोनी आंती होगी। तू बताइए, तन्ने कितने फंसा रखी है? न्यू कहूं, एक तो जबान का लगाम दे ले, इज्जत आली लुगाई हूँ और इज्जत आली मेरी बेटी है। जै इतनी ए बेइज्जत आली होंदी ना, और न्यू ए बेचनी होंदी, न्यू ए लूट मचानी होंदी ना, तो आज कोठी, कोठी में गाड़ी, न्यू नीम तले खाट कोनी पांदी मेरी, आगी समझ में? हाँ, देखा, कोठी, बंगला, गाड़ी, ये चीज तो तुम चाहो हो, पर तू क्यों चिंता कर रही है? आज मैं आड़ै आया हूँ ना, सिर्फ थारे करे होड़ की थारे ती कीमत देण आया हूँ। ले, तमने चाहिए ना कोठी, गाड़ी, ले, सारा का सारा भरया पड़ा है, देख। छक मा पैसा से, तू चाहेगी और तो अपनी छोरी ने लेके इस देश से भी बाहर लिकड़ के जा सके है, सारी जिंदगी सुख ते जियो, लेकिन मेरे छोरे का और मेरे घर का पांडा छोड़ दो। पकड़, इतने में भर जाएगा थारा जरे से, अक और चाहिए? तू किसी बात करे है? जिस घर ते छोरी की डोली उठ जा ना, उसमें उल्टी आके कोनी बैठा करे है। अर और तम के चाहो हो? अपने घर धरती ने सब कहना थारे नाम करा दूं के? मुंह फोड़ दे भी, अगर यो पैसा कम पड़े है तो अपने आप ने भी बेच दूंगा मैं, लेकिन इतना पैसा ल्या के दे दूंगा, तमने जीवन में कदे पैसे की कमी नहीं महसूस होगी। लेकिन मेरा और मेरे घर का और मेरे बेटे का पांडा छोड़ दो तुम। बस, बहुत हो ली है तेरी। एक गलती तो तन्ने या करी, तू चुपका भीतर आ गया, और दूसरी गलती तेरी या है कि तू बोलण तै कोन थमदा, जानदा कोनी, और तीसरी गलती या है, तू रुपये दिखा मने। बोल बाला बिक जा आड़े तै, नी पुलिस ने बुला के इसा भीतर करवाऊंगी, जमानत कराण आले कोन पावेंगे तेरी। ना माँ बेटी हम जमा ए वो ला ली, इसका मतलब म्हारे सिर पर आदमी कोनी, तो हम बिकाऊ हाँ। हमने कोई भी किमें कह देगा, म्हारे इज्जत कोनी। गरीब जरूर हाँ, लेकिन बिकाऊ कोनी हम किसे के, दबेल कोनी। हाथ की कार करके रोटी खाई है, किसे आगे मांग्या कोनी। या। कपिल तो इसा, उसका बाप इसा, बेरा नी मेरी बेटी किस समस्या में है। ठीक से जीजी, हम जावां, ध्यान रख। शालू, तन्ने तो बेरा है मौसी की क्या हालत है, मैं थारे गैल चाल ना सकती, इसे का ध्यान रखना पड़ेगा मन्ने तो। हाँ, पर इतनी कहूँ हूँ कि किमे और जरूरत पड़े ना तो मन्ने बता दिए, मैं आड़े तै घाल दूंगी किसे ने। ठीक से जीजी, मैं फोन कर दूंगी। बाबू। बेटी, मन्ने माफ कर दे बेटी। ऑपरेशन है, एडमिट करवाना है बाबू आज। बेटी, मैंने थारी बात सुन ली और मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है। मैंने तेरे बारे में बहुत गलत सोचा, लेकिन मैंने तीन बार देखी तू, तीनों बार तने सिर्फ और सिर्फ मेरे घर के भले के बारे में सोचा। एक बार मैंने तू ऑटो में बैठाती देखी थी, मैंने मेरे बेटे की सेवा करती देखी, और मेरी इस बोड़िया की गेल्या तू मैंने बात करती सुनी थी। बेटी, तेरे ती मैंने के के ना कह बगाई। अर आखिर में जब मेरे हाथ में कुछ ना रहा, तो मैं पैसा देकर बेटी थारी ईमानदारी ने, थारी गैरत ने खरीदण चाल पड़ा था। उड़े भी जाकर मैं तेरी माँ के हाथा मुँह की खा के आया हूँ। और जब जाकर मेरी आँख खुली से, बेटी, हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे। के करो बाबू? हाथ जोड़ते अच्छा थोड़ी लागो, बड्डे हो म्हारे। देख ना, गलत बेटी, बात। जो भी आज ती होया है, उसने तू इब भी भूलण ने तैयार से ना, तो मैं भी तने यो विश्वास दिलाऊं हूँ, यो वादा करूँ हूँ, आज के बाद मेरे मुंह ते तेरे प्रति कोई गलत बात नहीं लिकड़ेगी। और आज ते मैं तने इस खानदान की, मेरे घर की बेटी, मेरी पुत्र वधू के तौर पर स्वीकार करूँ सूं, स्वीकार करूँ सूं। बाबू, या बात कह के तो थमने दुनिया की सबसे बड़ी खुशी दे दी मेरे ती। और थारी गलती ना मानती आज तक भी जो होया है उसमें। क्यों? अपना हक बना है आपके बेटे खातिर अच्छा सोचना, उसका जीवन पार्टनर जो है वो अच्छा हो, परखना, तो आपने तो वो ही करया है। तो मैं आपकी कोई गलती ना मानती इसमें। भला हो बेटी, खुश रह तू, जीती जागती रह सदा। मौसी, मौसी, खड़ी हो, चल, चलांगे, आजा। बता। चल। एक बार भगवान जावै है, ठीक होगा होगा। मेरी या सुन ले, इसने और एक बार ठीक ठाक कर दे। पीपी में चलांगे आज, पीपी में। पीपी, पीपी, हाँ, पीपी, चल, चल। हाँ, पीपी में चलांगे। आज चल पीपी। नहीं, नहीं, नहीं। बेटी, तू घर नै रह, तेरी माँ ने संभाल, अर कपिल ने लेकर मेडिकल में मैं जा सूं, मैं फोन कर दूंगा, तो रोटी पाणी लेकर आ जाइयो, हैं? अच्छा।